बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दुरूद अकबर। नाज़रीन कराम, आज शबानुल मुअज़्ज़म का पहला जुम्मा है। जो बंदा इस दुरूद पाक को सुबह की नमाज से पहले या बाद में पढ़ने का मामूल बना लेगा तो उसको नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की मोहब्बत नसीब होगी और उस बंदे के दिल में जो भी मुरादें होंगी वो पूरी हो जाएंगी। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुअ्मिनीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुत्तकीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिस सालिहीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुस्लिहीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिस सादिकीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुसद्दिकीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिस साबिरीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिश शाहिदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मशहूदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुराबितीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुनज्जीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुस्लिहीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुजीबीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिज ज़ाहिदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदित ताइबीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल खाइफीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल आतिफीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल बाकीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल काइमीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिर राकिईन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिस साजिदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुसल्लीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल क़ारिईन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल क़ाइदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल अज़हदीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मूक़िनीन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन सय्यिदिल मुनाजीन। अल्लाह
محمد سيد القانعين اللهم صل على محمد سيد الحافظين اللهم صل على محمد سيد الجائعين اللهم صل على محمد سيد الحامدين اللهم صل على محمد سيد المرشدين اللهم صل على محمد سيد الناصرين اللهم صل على محمد سيد المباركين اللهم صل على محمد سيد الموحدين اللهم صل على محمد سيد القائلين اللهم صل على محمد سيد المنصورين اللهم صل على محمد سيد الناصرين اللهم صل على محمد سيد الظافرين اللهم صل على محمد سيد البارسين اللهم صل على محمد سيد المظفرين اللهم صل على محمد سيد المرزوقين اللهم صل على محمد سيد الراغبين اللهم صل على محمد سيد المشفقين اللهم صل على محمد سيد السائحين اللهم صل على محمد سيد التوابين اللهم صل على محمد سيد المالوفين اللهم صل على محمد سيد المذنبين اللهم صل على محمد سيد العابدين اللهم صل على محمد سيد المساكين اللهم صل على محمد سيد الموافقين اللهم صل على محمد سيد المرافقين اللهم صل على محمد سيد الفائزين اللهم صل على محمد سيد العاملين اللهم صل على محمد سيد العائذين اللهم صل على محمد سيد الناجين اللهم صل على محمد سيد الطاهرين اللهم صل على محمد سيد الظاهرين اللهم صل على محمد سيد التابعين اللهم صل على محمد سيد الفاضلين اللهم صل على محمد سيد الشاكرين اللهم صل على محمد سيد المتطهرين اللهم صل على محمد سيد المطيعين اللهم صل على محمد سيد المرحومين اللهم صل على محمد سيد المغفورين اللهم صل على محمد سيد الفاضلين اللهم صل على
محمد سيد الطالبين اللهم صل على محمد سيد المطلوبين اللهم صل على محمد سيد المطهرين اللهم صل على محمد سيد الصوامين اللهم صل على محمد سيد القوامين اللهم صل على محمد سيد الأوابين اللهم صل على محمد سيد الباسطين اللهم صل على محمد سيد المحبين اللهم صل على محمد سيد المحبوبين إني أسألك بحق هذه الصلاة أن تكرمني برؤية محمد خاتم النبيين في المنام وأن تغفر لي ولوالدي ولأستاذي ولجميع المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات ولا تجيرني من عذابك وتوجب لي رضوانك وسلم تسليما كثيرا كثيرا برحمتك يا أرحم الراحمين.